भगवान ला ना तुमन कहू छप्पन भोग चढ़ा के पा लेबो कही त गलत बात हे। तुमन सोचो नरिहर दे के चढ़ा के पा लेबो कहू त वो भी गलत बात हे। अउ कहू भगवान ला हमन डोनेशन दे के पा लेबो कही, आजकल वइसने चलथे, भगवान एला देतेस तहन तोला एला चढ़ाहूं कथे, कथव नहीं? भगवान बेटा दे देबे नहीं, तहन मैं तोर करा आधे लाख चढ़ाहूं कथे। ते सोचो, काला दे डारहू तुमन हा? जेकर गोड़ ला लक्ष्मी माता दबावत रथे, ओकर कर कहीं कमी रही? गलत बताओ तो। भगवान तो केवल का चाहथे? निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा कथे। भगवान करा जाथव ना, तब अपन असली वेश म जाय करो, छल कपट सब ला त्याग के। लेकिन हमन कइसे जाथन गा? श्री रामचरित मानस के अनन्य अनुरागी श्रोता बंधुओं, ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी, शक्ति स्वरूपा मेरी माताओं, घर आंगन को किलकारी से गुंजायमान करने वाले नन्हे मुन्ने बाल गोपालों, समस्त आने जाने वालों को प्रशंसा पुष्प संप्रेषित करते हुए मंच संचालिका महोदया जी और आयोजक समिति के जितने भी सदस्य हैं और ऐसे आयोजन में जिन जिन ने भी सहयोग दिया है, चाहे तन से दिया हो, मन से दिया हो, धन से दिया हो, क्योंकि ऐसे आयोजन बिना सहयोग के नहीं हुआ करते। तो आइए, आप सबके पावन चरणों में प्रणाम करते हुए, धन्यवाद देते हुए कि जहाँ राम नाम की अविरल धारा प्रवाहित हो रही है, वहाँ आप सब ने हमें निमंत्रित किया, इसलिए आप सबके चरणों में, आयोजक बंधुओं के चरणों में प्रणाम करते हुए आइए चलेंगे श्री रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड, जहाँ गोस्वामी जी महाराज ने लिखा है कि जग कारण तारन भव भंजन धरनी भार, और की तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। भगवान राम और हनुमंत लाल जी महाराज का मिलन जिस प्रसंग में हुआ, आइए उस प्रसंग पर चर्चा होगी एक माता रानी के भजन के साथ। बोलिए रामभद्र भगवान की जय। लाली लाली चुनरी में सोनधरी लुगरा, लाली लाली चुनरी में सोनधरी लुगरा, लाली लाली चुनरी में सोनधरी लुगरा, अंग अंग गहना सजा, अंग अंग गहना सजा, ये मोर लाए कोन तोरे रूप सिरजा, ये मोर लाए कोन तोरे रूप सिरजा। लाली लाली चुनरी में सोनधरी आइए, भगवान रामभद्र की कथा, और वो कथा जिनके बारे में कहा गया कि अनपायनी कथा, जिनके बारे में बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी नहीं कह पाए, त हमन तो नान नान लइका हरन, आप लोगों के मुख से जेन सुने हन, विही ला आप सबके सामने परोसे के प्रयास करबो। अउ भगवान के जेन कथा किहिस वो हे जीव के जीवन के व्यथा जेन दूर करथे। हम सब जीव हरन, अउ हमर जीवन मन म दुख रथे, कभू सुख आही, कभू दुख आथे, तब ओला दूर करे बर जेन चाहिए वो तो का, त बोले भगवान के कथा। अउ आज ऋषिमुख पर्वत में एक जीव अउ शिव के मिलन होथे। हनुमान जी महाराज भी कोई साधारण बानर तो नहीं हे, जेन ह काकर स्वरूप हे, भगवान शिव के 11वां रुद्र अवतार के रूप म जन्म धर के आए हे। अब जेकर बर भगवान हनुमान जी महाराज के जन्म हो हे, काकर बर होए गा? त किहिस कि भगवान के सेवा में उपस्थित होए। भगवान ह मनुष्य के रूप म धरती म जन्म धर के आइस, जब जब होई धर्म की हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, और हरि कृपा निधि सज्जन पीरा। तब फिर अब भगवान ह माता जानकी जी के हरण हो गे हे। आप सब जानत हव रामचरित मानस के कथा, हमर छत्तीसगढ़ के सौभाग्य कि हर गांव गांव म रामचरित मानस के कथा होथे। तो अब देखो, माता जानकी जी के हरण हो गे हे, अउ ओला खोजत अउ ढूंढत लखन लाल जी महाराज अउ भगवान श्री रामभद्र जी दूनों झन ह ऋषिमुख पर्वत में पहुंचिस। ऋषिमुख पर्वत, अउ उहाँ कोन हे? पहिली लुका हे त कोन हे? त सुग्रीव जी महाराज। अउ बेचारा ह डर के मारे जब भगवान ला दुरिहा ले देखिस ना, तहन डर्रा गे। काबर डर्रा गे? काबर अभी भाई संग खिड़बिड़ चलत हे। काकर? बाली जी महाराज के। बाली जी महाराज अउ सुग्रीव जी महाराज के बीच म का चलत हे? खिटपिट। का के खिटपिट? सुग्रीव जी ला बाली हा निकाल दे हे ओकर राज्य से, अउ साथ ही साथ ओकर पत्नी ल भी अपन पास रख ले हे, अउ ओला मारे बर, सुग्रीव जी महाराज ला मारे बर वो बहुत दिन के प्रयास करत हे, लेकिन ऋषिमुख पर्वत म वो आ नहीं सके, श्रापित हे, तेकर सेती आ नहीं पावत हे। त जब भगवान श्री राम अउ लखन लाल जी महाराज ला देखिस ना सुग्रीव जी ह, तब फिर सोचिस कि कहीं बाली ह मोला मारे बर एला भेजे तो नहीं हे, काबर प्राण के डर जे रहिथे वो बड़ा करहच रहिथे। एको कन झगड़ा लड़ाई होही नहीं कोई आदमी, तहन अइसे लागत रथे मारी डारही का। अउ आजकल तो बड़ा विडंबना हे, क्रोधी स्वभाव व्यक्ति मन ज्यादा रहिथे। तब फिर ओला जब देखिस, दुरिहा ले देखिस भगवान ला, भगवान राम अउ लक्ष्मण जी महाराज ला दुरिहा ले देखिस, हनुमान जी महाराज ला भेजथे। हनुमान जी महाराज रहिस ओकर करा, हनुमान जी महाराज अउ कोन, जतका झन वानर रहिस, ओकर पक्ष में जेन वानर रहिस, सुग्रीव जी महाराज के पक्ष में सब के सब वानर भेजे रहिस। त अब बल बुद्धि के निधान कोन ला कथे गा? त हनुमान जी महाराज ला। अतुलित बल धामम हेम शैलाभदेहम, दनुज वन कृशानो ज्ञानी नाम अग्रगण्यम, सकल गुण निधानम वानराणामधीशम, और रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि, जेन ला कहे गे हे। अतका कन डिग्री हनुमान जी महाराज ला मिले हे। त हनुमान जी महाराज ला सुग्रीव भेजिस, विश्वास पात्र आदमी होना चाहिए। जब ककरो घर भेजबे, मन मा अइसे डर हे। अउ हनुमान जी महाराज के ऊपर तो सुग्रीव जी महाराज आंखी मूंद के विश्वास करथे। तब किहिस ओला, हनुमान, देख तो जी दुरिहा ले कोन आवत हे तेन ला, कहीं बाली ह त नहीं भेज दे हे मोला मारे बर। त फिर जा तेहा पता लगा के आबे कथे हनुमान जी महाराज ला। अब हनुमान जी महाराज अपन लीडर के बात ला मानिस, अउ मानिस तहन फेर गिस। कइसे गिस? त गोस्वामी जी महाराज लिखे कि विप्र रूप धरि कपि तह गयौ, और माथ नाई पूछत अस भयौ। कइसन भेष बना के गिस दाई हो भगवान ला मिले बर? त किहिस कि ब्राह्मण के भेष बना के। सोचो, रामचरित मानस में कहीं होथे तहन सब के सब बाम्हन भेष धर लेथे, देखे हो नहीं? ब्राह्मण के भेष बना लेथे। हनुमान जी महाराज अगर पहिली ब्राह्मण के भेष बनाइस, दूसरा बार जब लंका नगरी मा प्रवेश करिस, तब ब्राह्मण के वेश बनाइस, काकर सन मिलना रिहिस त? विभीषण जी महाराज सन। अउ तीसरा बार जब भरत जी महाराज करा आथे, तब विश्वास दिलाए बर कि हाँ, राम ह आवत हे जी, काहीच मत करबे ते कहिके। काबर ब्राह्मण के वेश बनाए जाथे? काबर ब्राह्मण ला सब हमन देवता असन मानथन, मानथन नहीं दाई हो? अई मानथव नहीं हो? जोर से बोलो ना। त अब ब्राह्मण देवता, अब वो समय से आज भी चलत आत भाई, आज भी ब्राह्मण मन के सम्मान होथे, जाही तब प्रणाम करही। अब गोड़ धोए के प्रथा थोड़ा कम होत जात हे, तब नहीं धोवाए जादा, लेकिन बिल्कुल सम्मान होथे ब्राह्मण देवता मन के, बिल्कुल आसन में बिठाबे। अब खाए पिए तो नहीं, तबो ले अपन डहर ले जेन बन जाथे, वो ब्राह्मण देवता ला समर्पित किए जाथे। त ब्राह्मण के वेश एकर सेती बनाथे कि विश्वास, लोगों के विश्वास हे ओकर ऊपर। अब वो तो हनुमान जी महाराज हा। अच्छा, रावण ला सुनेव नहीं, रावण कोन से कुल के हरे? कोन से कुल के नोनी हो? अई बताओ ना या। राक्षस हरे या रावण हा? रावण हा राक्षस नहीं रिहिस हे। रावण के जेन कुल हरे वो का हरे? त पुलस्त्य ऋषि के कुल, ब्राह्मण हरे वो खुद। कहे जाथे महापंडित जेन ला कहे गिस रावण ला, महापंडित। जब माता कौशल्या के जन्म होइस कथे, त हमर छत्तीसगढ़ म आए रिहिस कथे भाई। अब मैं देखे त नहीं हों, सुने वाला ल बतात हों, छत्तीसगढ़ म आए रिहिस कथे काकर सन? भगवान ब्रह्मा सन। कौशल्या के मइके का नाम हे वो? अई बताओ ना या। कौशल्या के मइके धौराभांठा हरे या? माता कौशल्या अपन अपन मइके ला सबो जानथे। अउ जेकर का करथे, चरण धो के पीथे, राम ह भांचा हरे कहिके, त कहाँ के भांचा हे? छत्तीसगढ़ के भांचा हरे का? तभे तो सब भांचा मन के चरण धो के पीथे। तब फेर माता कौशल्या के जब जन्म होइस, कहाँ? मंदिर हसौद के जस्ट बगल मा, रायपुर के बगल मा चंदखुरी धाम हे। चंदखुरी ओकर मइके, तेला चंदखुरी धाम के उपाधि मिले हे। त उहाँ रावण आइस ओकर हाथ देखे बर। काकर? माता कौशल्या के। अउ हाथ जब देखिस त जान गिस कि एकरे बेटा द्वारा मोर मृत्यु होना हे कहिके। त सोचव, ब्राह्मण ओकर असली कुल हरे, लेकिन असली रूप हरे, लेकिन वतक दिन ले कोन से रूप में रिहिस हे? राक्षसी मूड में रिहिस ओहर। 10 ठन मुड़ी अउ 10 ठन के के ठन गोड़ हाथ हो, कइसे काउंट करके बताओ तो? दू ठन, हैं? दू ठन उंगली देखा, 20-20 ठन होही का? के ठन होही या? त वतका अकन ओकर गोड़ हाथ अउ मुड़ी सोचो। त वो जब माता सीता के हरण करना रिहिस ना, तब ओहा राक्षस, मतलब ब्राह्मण के वेश म आके ओला धर के लेगथे, माता सीता ला हरण करके। त अब आज ब्राह्मण के रूप म कोन आहे? हनुमान जी महाराज भगवान के समक्ष प्रस्तुत होथे। अउ आओ, आगे का होथे, एक भजन के बाद म चर्चा करबो। बोलिए रामभद्र भगवान की जय। ये आर्गन के आवाज में थोड़ा छोड़ना भैया। माइक के आवाज तको थोड़ा बढ़ाओ। मोरे दीदी, मोरे भैया, मोरे संगी, मोरे साथी, काबर मया मा भुलाए ना। पाए हावस तन ला, पिया राम भजन ला पावे ना। पाए हावस तन ला, पिया राम भजन ला पावे ना। मोरे दीदी, मोरे भैया, मोरे संगी, मोरे साथी, काबर मया मा भुलाए ना। पाए हावस तन ला, पिया राम भजन ला गा लेना। पाए हावस तन ला, पिया राम भजन अब हनुमान जी महाराज ह भगवान ला पहचाने बर गे हे, कोन भेजे हे? सुग्रीव जी महाराज ह। कि जा तो जी, कोन हरे चिन्ह पहिचान करके आबे, कहीं बाली ह त नहीं भेज दे हे, अउ बाली भेजे होही ना त इही डहर ले निपटान निपटी के आबे कथे ओला। अब सोचव, हमर मन घर जब कोई सगा सोदर आथे, आथे नहीं दाई हो, त फोन करके आथे। आजकल मोबाइल के सुविधा हे। अब वो भगवान राम बेचारा खोजत हे, त ओकर कर कहाँ पहिली मोबाइल रहिस होही गा? नहीं रहय ना, ते राहत रहिस होही वो, नहीं रहय ना। तब फिर अब सोचो, आजकल कोई भी सगा आथे, अइसे तइसे करके मोबाइल नंबर जुगाड़ लिही अउ आ जाथे, तब जानबे कि हाँ, अइसे कहीं कोई पहचान लेबे, त ओकर लइक व्यवस्था तको हो जाथे। अब भगवान राम बेचारा माता सीता ल खोजत खोजत किंजरत हे कहाँ? जंगल मा। अब हनुमान जी महाराज ब्राह्मण के वेश बना के ओला पहचाने बर गे कि कोन हरे कहिके। अउ जइसे भगवान राम अउ लक्ष्मण के समक्ष गिस, अउ जइसे भगवान के आभा ल देखिस, चेहरा के आभा ला, तहन एकदम प्रसन्न होगे, मन मा गदगद होगे। काबर भगवान के चेहरा के आभा जेन हे, वो अलौकिक रिहिस कथे। देखे हो वो दाई हो? अई राम ला देखे हो नहीं हो? तुंहर गांव हर साल रामायण होथे का? कोंदी हो का वो? होथे कि नहीं होय? होथे ना? त आथे कि नहीं आय भगवान हा? देखे हो? अच्छा, त कइसे दिखथे? बड़े दिखथे कथे का? काबर संसार में सबसे सुंदर तो कोन हे? त भगवान विष्णु जी हा कथे भाई। अब तुमन जादा जानहू, देखे हो ते मन हा। अब देखो, जब ओकर चेहरा ल देखिस ना भगवान के हनुमान जी महाराज हा, तहन पाँव पर दिस गा। अच्छा, हमर मन घर जब ब्राह्मण देवता आथे, आथे नहीं नोनी हो? अई बोलो ना या। आथे ना? त ब्राह्मण देवता आथे त तुंहर मन के पाँव परथे हो? नहीं परे ना? त कोन परथे? तुमन परथो ना? त एकर हनुमान जी महाराज का करिस? ब्राह्मण के वेश ला धरे हे, अउ ब्राह्मण देवता अउ भगवान राम का हे, एक साधारण नर के रूप म हे, अउ साधारण नर के रूप म हावे। त नियम तो ये रिहिस हे कि भगवान राम ओकर पाँव परतिस, हनुमान जी महाराज जेन ब्राह्मण देवता बने हे तेकर। लेकिन हनुमान जी महाराज ब्राह्मण होके एक साधारण क्षत्रिय के पाँव पर दिस। भगवान टप ले ओकर काला पकड़ लिस? चोरी ला। हनुमान जी महाराज ब्राह्मण बने के नकल तो करिस, लेकिन नकल अकल नहीं लगा सकिस। कथे ना, नकल करे बर अकल के जरूरत रथे कथे, है ना भाई? त वो ब्राह्मण बन के भगवान के पाँव पर दिस, फट ले ओकर चोरी ल पकड़ लिस भगवान ह। अरे अरे, ये तो कोई छलिया हरे, जेन ह का बन के आहे? ब्राह्मण देवता बन के आहे, अइसे कहिके पाँव परिस तहन पकड़ा गे गा चोरी ह। तहन फिर देखो हनुमान जी महाराज का करथे तेला, लगातार छह पंक्ति में भगवान ला प्रश्न करथे, लगातार छह पंक्ति में। गोस्वामी जी महाराज लिखिस कि को तुम श्यामल गौर शरीरा, और छत्री रूप फिरहु बन बीरा, कठिन भूमि कोमल पदगामी, और कवन हेतु विचरहु बन स्वामी। हनुमान जी महाराज का कथे भगवान ला कि हे वीर, सांवले और गोरे शरीर वाले आप कौन हैं? अच्छा, तुमन भगवान ला देखे हो त कइसन सांवला हे, ते करिया हे, ते गोरा हे, वो दाई हो? भगवान कइसे रथे कथे भगवान राम हा? आई कइसन हे वो? सांवला अउ गोरा कहाथे, त सांवला कोन हे? राम हा हावे। हाँ, अउ गोरा कोन हे? आई बोलो ना या। लक्ष्मण गोरा हे। अच्छा, त हो सकथे माता कौशल्या ह सांवली रिहिस होही का? जाके देखे लागे एक आध दिन। देखहू त भला ओकर मइके म जाके पूछहू, कइसे वो भगवान मन जब जनम धरथे तब सांवला सांवला बिलवा बिलवा आथे, त ओकर दाई मन कइसे बिलविच बिलवा रहत होही कहिके। जब का रूप म जनम धरिस, कृष्ण के रूप म, तभो सांवला, राम के रूप म जनम धरिस तभो सांवला। तब ओला पूछिस हनुमान जी महाराज ह कि हे सांवले और गोरे शरीर वाले, आप कौन हैं और छत्री रूप में कहाँ घूम रहे हैं? वन में विचरण कर रहे हैं। विचरण क्यों कर रहे हैं, बताइए? और आपके चरण कैसे हैं? तो बोले, कठिन भूमि कोमल पदगामी। ओकर, भगवान के पैर कैसे रहिस हे? तो बोले, एकदम कोमल रहिस हे, एकदम कोमल। अब भैया काकर बेटा हे गा, जेन हा सम्राट, चक्रवर्ती सम्राट जेन ला कहे जाथे, ओ राजा के बेटा हे। अउ काकर दमांद हे? त बोले, महाराज जनक जी के दमांद हे। भगवान के ससुरारिया कोन गांव हरे नोनी हो, बताओ ले तो। हैं? कोन गांव हे भगवान के ससुराल? अई बोलो ना या। हैं? नहीं जानो? जनकपुर कथे, जनकपुर सुने हो नहीं? जनकपुर, अभी तो बताओ, महाराज जनक के नगरी जनकपुर अउ का। त ओकर दमांद, त सोचो कतना ओ सुखी सुख मा रिहिस होही भगवान। तब एकदम कोमल तो रहना छे। त हनुमान जी महाराज पूछिस कि बताइए, आप कौन हैं जो ऐसे कठिन भूमि पे घूम रहे हैं? अच्छा, पहाड़ चढ़े हो नहीं? कौन कौन चढ़े हो पहाड़? कैसे चढ़े हस? उड़न खटोला में? सीढ़िया में चढ़े हो? ओला थोड़ी ना कथे। पहाड़ जेन ह सीधा रहिथे, आजकल तो बड़ा सुविधा हो गे हे पहाड़ चढ़े बर तको, जे नहीं चढ़ सकत हे उड़न खटोला में चढ़त हे। अउ सीढ़िया बन गे हे, चतरा गे हे सबे रस्ता ह। ओ समय उसन थोड़ी ना रहिस हे, ओ तो एकदम कांटा, कंकड़, पत्थर, पता नहीं कैसे अइसने ठाड़ बाय पहाड़ में चढ़ के देखू भला बिना सीढ़िया वाले, तब मानबो बड़ा हाथ उठात होते हैं। अब देखो, जब भगवान कहाँ गिस गा? उहाँ पहाड़ मा चढ़त हे, पहाड़, जंगल, झाड़ी, का नहीं रहा है उहाँ जंगल मा, कांटा, कंकड़, बड़े-बड़े पत्थर, बड़े-बड़े चट्टान, भगवान के गोड़ मा का कांटा गड़ही त बेचारा लहू लुहान हो जाए। माता सीता कैसे करे, माता सीता के गोड़, माता भगवान राम के पैर, सबके सेवा करैया एक झन लक्ष्मण जी महाराज। त अब ओला पूछिस गा, काबर घूमत हो जी, अइसे कहिके। भगवान कहींच उत्तर नहीं दिस ओतका बेरा। अब ओकर बाद अउ पूछिस कि मृदुल मनोहर सुंदर गाता, सहत दुसह बन आतप बाता, कि तुम तीन देव मह कोउ और नर नारायण कि तुम दोउ। हनुमान जी महाराज पूछथे कि कहीं तुमन का हरो, ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों देवता मन से कोई एक झन तो नहीं हो, जेन ह धरती म अवतार ले हो कथे। सीधा सीधा भगवान कर पहुंच गे हनुमान जी महाराज ह, भगवान ला देखिस तहां। तो ये एक अलौकिक रूप भगवान के। आओ, एक भजन फिर आगे के चर्चा करबो। बोलिए रामभद्र भगवान की जय। तेरे दरबार में हमने बात अजब देखी, इनायत की नजर तेरी हर एक पर एक सी देखी। बिगड़ जाए जो किस्मत वो तेरे दर पर बनी देखी। और तुझे देते नहीं देखा, मगर झोली भरी देखी। दिल पे तू राम नाम की, अरे दिल पे तू राम नाम की जरा ज्योति जला के ले। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। दिल पे तू राम नाम की, दिल पे तू राम नाम की जरा ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। किस्मत के ताले खोलना बाबा के हाथ है, ओ भगता बाबा के हाथ है, ओ भगता बाबा के हाथ है। एक तेरे कष्ट मेटना क्षण भर की बात है, ओ भगता क्षण भर की बात है, ओ भगता क्षण भर की बात है। किस्मत के ताले खोलेगा, किस्मत के ताले खोलेगा, जरा ताली बजा के दे। और सब जन दोनों हाथ उठा के, दोनों हाथ, कोन कोन ला दे हे भगवान दू ठन हाथ? अच्छा, भात खाए बर अउ कमाए बर दे हे ना, है ना भाई? त अइसन में का करूँ, ताली बजा के है। चलो, दोनों हाथ उठाओ, जेन जेन ला भगवान दू ठन हाथ दे हे, सबके हाथ उठना चाहिए और संग में गाते हुए, आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे। अरे मस्ती भरी रात है, मेरा बाबा मेरे साथ है। मस्ती भरी रात है, मेरा बाबा मेरे साथ है। राग चले जो बजा, अरे डरने की क्या बात है। होंगे बड़े न्यारे न्यारे न्यारे, होंगे बड़े न्यारे न्यारे, होंगे बड़े न्यारे न्यारे न्यारे, होंगे बड़े न्यारे न्यारे। होगा असर दुआ में तो बोलेगी मूर्ति, ओ भगता बोलेगी मूर्ति, ओ भगता बोलेगी मूर्ति। जीवन में जो कमी है ये करते हैं पूर्ति, ओ भगता करते हैं पूर्ति, ओ भगता करते हैं पूर्ति। दर से अगर यकीन नहीं, दर से अगर यकीन नहीं, तो आजमा के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। ओ, दिल से बुला के देख, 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 दिल से बुला के देख। चलो एक बार जोरदार जयकारा लगाओ, एक बार बोलिए रामभद्र भगवान की जय। बोलो जय जय श्री राम। ओ ये दे, होगे तुम्हार जय जय श्री राम। जोर से बोलो ना, बोलो जय जय श्री राम। शुरू दिन हे तभो बैटरी डाउन होगे तुहर मन के, तो अभी 3 दिन बाकी हे। भगवान ह अब वो समय चुप खड़े हे, जब हनुमान जी महाराज लगातार का करत हे, प्रश्न करत हे, कोन हरस, काबर जंगल मा घुमत हस? कहीं ते भगवान तो नो हस, त्रिदेव में से एक देव, ब्रह्मा विष्णु महेश में से एक तो नहीं है, जो क्या करने आए हैं? बोले, जग कारण तारन भव भंजन धरनी भार, और की तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। जो क्या करने आए हैं? धरती के भार को उतारने के लिए, लोगों को भवसागर से उबारने के लिए ब्रह्मा, विष्णु, महेश में से एक तो नहीं है जो अवतार लेके आए हैं? कथे, कोन ला? भगवान राम अउ लक्ष्मण जी महाराज ला। अभी भगवान कहीं नहीं कहे हे ना, छह पंक्ति मा ओहा प्रश्न, क्वेश्चन कर डरिस, लेकिन भगवान चुपचाप खड़े, बेचारा ओकर मुस्कुरात। अउ कहे कि वार्तालाप के यही बढ़िया नियम हे, एक झन ह जब पटर पटर मारत हे त दूसरा ला चुप होके सुनना चाहिए। जब घर मा कइसे वो, मोर डहन ला देखव ना वो, घर मा लड़ाई होथे, त एक झन ह जब अकहा क्रोधित रथे नहीं, अउ अकहा गारी देत रथे, ते दूसरा ह नहीं, चुपचाप रहे नहीं, अउ कोनो डहन भाग जावे, त वो एक झन कतक देर ले सुनत रही, अउ एक झन कतक देर ले बोलत रही, है नहीं भाई? त एक झन जब बोलथे त दूसरा ल सुनना चाहिए, दूसरा बोलथे त दूसरा ल सुनना चाहिए। त वो वार्तालाप, अउ दोनों झन ह का होही, संघरा बोले ल धर ले, तहन झगड़ा हो जथे। त वार्तालाप के सबसे बढ़िया नियम कहे गे, जब सामने वाला बोल रहा हो, त दूसरे को चुपचाप सुनना चाहिए। भगवान बड़ा मर्यादित ढंग से खड़े हे, तेकर सेती मर्यादा पुरुषोत्तम किहिस गा भगवान ला। भगवान के अब्बड़ अकन नाम, कोनो किहिस मर्यादा पुरुषोत्तम, कोनो किहिस करुणा निधान, कोनो किहिस दया निधान। त भगवान ला अतक अकन डिग्री फोकट म थोड़ी ना मिलही। सबके पालन करे हे, मर्यादा के पालन करिस, करुणा करिस, जेकर बर नहीं तेकर बर, ना राक्षस ना देवता, कहीं नहीं देखिस। दया निधान, सब बर दया करने वाला, शरणागत वत्सल, सब के लिए का करिस हे? सब ला अपन शरण म लिस। तेकर सेती अतका अकन नाम पड़िस। तेकर सेती कोनो संत मन बड़ा अच्छा बात किहिस कि राम कौन है? राम सृष्टा भी है और सृष्टि भी है, राम दृष्टा भी है और दृष्टि भी है, राम दृष्टा भी है और दृष्टि भी है, राम मानस भी है, राम गीता भी है, राम है राम भी, राम सीता भी है, राम है राम भी, राम सीता भी है, राम मनहर भी है और मनस्वी भी है, राम राजा भी है और तपस्वी भी है, राम राजा भी है और तपस्वी भी है। त भगवान ला किहिस, कोन हरस तेला बता जी, बड़ देर होगे कहिके। तब अब भगवान ह देखो कइसे जवाब देथे तेला, कौशलेश दशरथ के जाय कथे। जब किहिस कि कहीं आप जग के कारण हैं, जगत के कारण हरस का जी कथे ओला। तब किहिस, नहीं, नहीं भैया, नहीं, नहीं ब्राह्मण देवता, हमन कोई जगत के कारण वारण नहीं हन जी। अरे हमन तो महाराज दशरथ जी के कारण हरन। अउ का किहिस, हम पितु वचन मानि बन आए नाम। हमन काबर आहन? वो पूछिस ना, काबर आहो कही, तब किहिस कि हमन का करे बर आहन? त 14 बरस वनवास, 14 बरस वनवास, त माता पिता के वचन के पालन करे बर 14 बरस के वनवास आहन। अउ किहिस कि कहीं आप मूल कारण तो नहीं है, त कारण तो नहीं है। अउ का किहिस कि भंजन धरनी भार, कहीं आप धरती के भार को उतारने के लिए तो नहीं आए हैं? त भगवान कथे, धरती की बेटी सीता, माता सीता कहाँ निकले हे वो? नोनी हो, आई बोलो ना या, कहाँ लाए हे माता सीता या? आई? नहीं जानो या? माता सीता धरती ले जब हल चलात रहिस जनक जी महाराज ह, त एक नाम जेकर सेती माता सीता के भूमिजा हे, है ना भाई? तब फिर किहिस कि धरती की बेटी सीता, जिनकी हम रक्षा नहीं कर पाए ब्राह्मण देवता, उनकी रक्षा हम क्या कर सकेंगे भला? इतनी बड़ी धरती को क्या देख सकेंगे? ऐसे कही कथे भगवान। कोई भी परिचय अपन भगवान के रूप में नहीं दिस, एक साधारण मनुष्य के रूप में दिस, जैसे आप अउ हमन हन तैसने ढंग के। अब ओकर बाद किहिस कि तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार, कहीं आप त्रिलोकों के स्वामी तो नहीं है? तीनों लोकों के स्वामी तो नहीं है जो मनुष्य के रूप में जन्म धर के आए हैं, कथे। त भगवान किहिस, हे ब्राह्मण देवता, अरे जेन ह स्वामी होही गा, ते तो ऊपर में बइठ के राज करही जी। हमन ला तो 14 बरस के वनवास मिले हे, त हमन कहाँ के तोला तीनों लोक के स्वामी दिखत हन, ले बता तो। पैर म खड़ाऊ हे, ऊपर म का हे, जटा हे, बनमाला पहिने हन। त अइसने रथे गा तीनों लोक के स्वामी ह? त नहीं, हम तीनों लोक के स्वामी नहीं। जो तीनों लोक के स्वामी होंगे, वो तो क्या कर रहे होंगे, तो बैठ के एक जगह पूरी दुनिया पर राज करते हैं। हमन ला तो देश निकाला दे गे हे, त कहाँ ले हमन तीनों लोक के स्वामी दिखथन? अउ बताइस कि मोर संग मा मोर पत्नी रिहिस हे वैदेही, ओला कोई राक्षस ह का कर डरिस, त ओला हरण करके ले गे जी, तेला हमन खोजत हन ब्राह्मण देवता, कथे। कोन ह? भगवान ह। अतका कन परिचय दिस अपन। अउ ओकर बाद का कहि दिस कि आपन चरित कहाँ हम गाई और कहउँ विप्र निज कथा बुझाई, कथे। हे ब्राह्मण देवता, हमन तो अपन सब कथा ला कहि डरेन जी, अब ते अपन गाथा ला कहि के बता, ते हमन तो घूमत हन अपन पत्नी ल खोजे बर, ते कइसे आ हस तेला? त हनुमान जी महाराज सोचथे, जेकर जीवन म अतक अकन दुख हे, सोचव, हमर मन के जीवन म जब नानकुन दुख आथे, त हमन बड़ा विचलित रहि जथन। एक आध कन रुपया पइसा गंवा जाही दाई हो, 100-200 गंवा जाही, त ओला दिन भर खोजबो, खोजबो नहीं, "अई कहाँ गया हमर पइसा दई, 200-300," कही खोजथो नहीं वो। अउ दिन भर विचलित रही ओहा। त सोचव, जेकर वत्तक अकन राज्य ला छोड़ के ओहा आहे भगवान हा, एको कन ओला कोई दुख के अनुभव नहीं है, एहसास नहीं है, दुखे नहीं है भगवान ला। अउ ओकर कोन गंवा हे? त ओकर तो पत्नी हा गंवा गे हे, तभो ले दुखी नहीं है। त ब्राह्मण देवता जेन बने हे हनुमान जी महाराज सोचथे, अतक अकन दुख के बावजूद जेकर मुखमंडल में एको कन दुख के आभा नहीं है, अरे वो तो कोई अउ नहीं, मनुष्य तो हो ही नहीं सके। काबर मनुष्य के जीवन में जब दुख आथे त आँखी डहन ले का बोहाथे? अई का बोहाथे वो? जोर से बोलव ना वो। आंसू बोहाथे ना, अउ नाक डहन ले का बोहाथे? जब आंसू बोहाथे तहन वही वहू बोहाथे, बोहाथे नहीं? दोनों के नस जेन हे वो मिले रथे। तब फेर सोचो, जीवन में जब कोई दुख आथे तब बड़ा तकलीफ रहिथे अउ चेहरा से झलकत रहिथे, लेकिन भगवान के चेहरा से कहीं नहीं झलकिस। त हनुमान जी महाराज जेन हे भगवान के चरण में गिर गे। भगवान के चरण मा वतक देर ले ब्राह्मण के वेश बना के खड़े रहिस आगू मा, अउ जइसने भगवान ला पहचानिस तहन हनुमान जी के वेश मा आइस, अउ हनुमान जी के वेश मा आके भगवान के चरण मा गिर जथे। अउ का होथे, आओ एक भजन के बाद में चर्चा करबो। बोलिए रामभद्र भगवान की जय। होली गीत, अभी ले होली गीत गवा हो गया। होली गीत में का गीत सुनो? आखिरी में गाबो, आखिरी में गाबो होली गीत। मिटाती है। हाँ, सुंदरी सुंदरी मैया सबकी चिंता मिटाती है। आए हुए सभी को मैया चिंता मिटाती है। माई के दर पे, मेरी माई के दर पे, शेरावाली के दर पे जोत जली है, कर दो जुगाड़ ना। शेरावाली के दर पे जोत जली है, कर दो जुगाड़ ना। अरे भैया जी, ताली बजा लेना। अरे भैया जी, ताली बजा लेना। ये है पहरा वाली मैया, सबको खिलाती है। हारे हुए सभी को मैया बाजी जिताती है। हाँ, ये पहरा वाली मैया सबको खिलाती है। हारे हुए सभी को मैया बाजी जिताती है। माई के दर पे, मेरे माई के दर पे, शेरावाली के दर पे जोत जली है, सबको जुगाड़ ना। शेरावाली के दर पे जोत जली है, सबको जुगाड़ ना। अरे भैया जी, ताली बजा लेना। अरे मैना जी, ताली बजा लेना। हाथ उठा के जोर लगा के ताली लगा लेना। हाथ उठा के जोर लगा के ताली लगा लेना। अरे भैया जी, ताली बजा लेना। अरे भैया जी, ताली बजा लेना। अब सब झन हाथ उठा के, सब झन दोनों हाथ उठा के ना, अतका बेर ले ताली बजा दे, ताली बजा दे कहात हों, त तुमन सुनत नहीं हो, नहीं सुनात ना। अब चलो सुनो, और जोरदार ताली बजाते हुए, ए भैया जी, जरा ताली बजा देना। ए भैया जी, जरा ताली बजा देना। अरे भैया जी, जरा ताली बजा देना। अरे दादाजी, जरा ताली बजा देना। अरे दादाजी, जरा ताली बजा देना। अरे मामा जी, जरा ताली बजा देना। बोलिए रामभद्र भगवान की जय। तो अब हनुमान जी महाराज ह चरण म गिर गे गा, नीचे म भगवान के चरणों में। अउ जइसे गिरिस, तहन फेर हनुमान जी के रूप म आ गे। वतक देर ले काकर वेश म रिहिस नोनी हो? काकर वेश म रिहिस या? साधु के। अच्छा, हाँ, वो साधु हरे, ब्राह्मण के वेश। त साधु के वेश म रिहिस, ब्राह्मण के वेश म। अउ जब ब्राह्मण के वेश म रिहिस, तब तक भगवान ओला हृदय से नहीं लगिस। देखो, भगवान के भी लीला। भगवान ला ना तुमन कहू छप्पन भोग चढ़ा के पा लेबो कही त गलत बात हे। तुमन सोचो नरिहर दे के चढ़ा के पा लेबो कहू त वो भी गलत बात हे। अउ कहू भगवान ला हमन ह डोनेशन दे के पा लेबो कही, आजकल वइसने चलथे, भगवान एला देतेस तहन तोला एला चढ़ाहूं कथे, कथव नहीं? भगवान बेटा दे देबे नहीं, तहन मैं तोर करा आधे लाख चढ़ाहूं कथे। ते सोचो, काला दे डार हो तुमन ह, जेकर गोड़ ला लक्ष्मी माता दबावत रथे, ओकर कर कहीं कमी रही, गलत बता तो। भगवान तो केवल का चाहथे? निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा कथे। भगवान करा जाथव ना, तब अपन असली वेश म जाय करो, छल कपट सब ला त्याग के। लेकिन हमन कइसे जाथन का? का करके जाथन? नरियर धर के, अउ नरियर धर के जाथन त अब्बड़ अकन कामना रथे हमर मन कर, बड़ अकन इच्छा रथे, भगवान बेटा नहीं हे, भगवान बेटा दे देते गा, बेटी नहीं हे, बेटी दे देते भगवान। अउ बेटा बड़े होही तहान का कथे, बहू देते ते ओकर पहिली नौकरी लगा देते कथे। ओहू बात धांस रहे एक चालू। कभू कभू भगवान से अइसने मिले बर जाए करो, तब भगवान ला भी लगना चाहिए, चल मोर लइका मन आथे भई मिले बर, नहीं त अइसे लागथे, ये हा हमेशा मांगेच बर आथे। ओ मइके म जाबे त ओ का कथे नहीं सियान मन, ए टूरी मन ला कतको देबे, ए मन बाम्हनी रथे, एकर मन के पेटे नहीं भरे कथे। कथे ना, कथे कि नहीं का, जोर से बोलो ना। कथे, टूरा मन के बिहाव हो गे हे, हैं? बिहाव वाला के बात करत हंव मैं। त अब सोचो, भगवान हा वतक देर ले हनुमान जी महाराज ला हृदय से नहीं लगे, लेकिन जब अपन असली वेश म आइस ना, त हनुमान जी महाराज ला उठाइस भगवान हा अउ हृदय से लगा लिस। काबर नहीं लगात रहिस हे? काबर छल कपट के वेश म रहिस ओहा। छल कपट मतलब अपन असली वेश म नहीं रहिस हे, ब्राह्मण देवता के वेश म गे रहिस हे। अउ हनुमान जी महाराज बाम्हन थोड़ ना हे भाई। तब फेर अपन असली वानर के वेश म आइस ओहा, तहान हृदय से लगाइस। तब फेर किहिस कि प्रभु, ते तो पहिली ले जानत रहे होबे हनुमान जी महाराज हरे कहिके। कइसे नहीं जानही गा? जेन हा घट घट म वास करथे, जेन हा कण कण म वास करथे, जेन हा हर मन के बात जनइया, जेन सबके डोरी कार, हमन कठपुतली हरन अउ डोरी के धरइया, का ओहा नहीं जाने का काकर मन म का रहिथे तेला? सब जानथे ओहा। लेकिन भगवान परीक्षा लेथे, हनुमान जी महाराज परीक्षा ले बर आय रहिस, लेकिन हनुमान जी महाराज खुदे फेल हो गे, हो गे ना, चोरी पकड़ा गे ओकर। अउ ओकर बाद अब हृदय से लगे भगवान ह, तहन हनुमान जी महाराज खुदे पूछिस भगवान ला। का पूछिस कि मोर न्याव मैं पूछा साईं, तुम पूछव कस नर की नाईं, तव माया बस फिरव भुलाना, और ताते मैं नहीं प्रभु पहचाना। हनुमान जी महाराज कथे भगवान ला, अब देखो गलती अपन करे हे जी, ब्राह्मण के वेश बना के गे हे अउ परीक्षा ले बर गे हे, बड़ पहचाने बर कोन हरे कहिके। अब जब भगवान ह वतक देर ले हृदय से नहीं लगे, तहन सबो गलती ल भगवान डहन खपल दिस। हमन करथन नहीं, भगवान ला मांगथन, मांगथव नहीं, अई मांगथव नहीं वो? हाँ, त जोर से बोले करो। जब मांगथो ना अउ मिल जथे, त बने कथो। अउ जहाँ नहीं मिली, तहान ओ बेचारा रोज दिन गारी दिही, रोज दिन गारी दिही। देथव नहीं गारी, भगवान ला गारी देथव नहीं, नहीं देवव। ऐ, बने हो दई। तब देखो, भगवान ला जब मांगबे ना, तब मिलथे त सब बने कथे, अउ नहीं मिले ना, तहन सब गारी देथे। त वइसने ढंग के हनुमान जी महाराज हा ओकर अपन गलती ला पूरा भगवान डहन खपल दिस कि प्रभु, मैं तो क्या हूँ, जीव हूँ कथे, मैं हा जीव हरों, अउ ते हा तो शिव हरस गा, मतलब भगवान हरस, त ते मोला कइसे नहीं पहचानेस कथे। मैं हा भले नकली वेश म रहेंव, लेकिन ते पहचान डारथस का? वतक बेले नहीं पहचाने हस, अउ अभी बर वहा हृदय से लगाथस गला से कथे हनुमान जी महाराज हा। भक्तों, भगवान के बीच म जेन प्रीत रथे ना, प्रेम रथे, ओ प्रेम के गाथा कोई नहीं गा सके। भगवान हनुमान जी महाराज हृदय से लगे अउ रोवत हे। काबर रोवत हे? काबर जेकर बर ओकर जनम हो हे। जब भगवान हा धरती मा जनम लेके का करिस, घोषणा करिस कि मैं अपने अंशों के सहित धरती में जन्म लूंगा कहिके, तहन फेर भगवान ब्रह्मा सब देवता मन ला किहिस, जब भगवान हा तुहर मन के का करे बर, कष्ट ला हरे बर, कष्ट मतलब रावण ला मारे बर, अउ रावण ला मारे के क्षमता ककरो म नहीं हे। अउ रावण अइसे आदमी हे, जेन का किहिस गा, राक्षस, देवी, देवता, यक्ष, किन्नर, गंधर्व, कोई मत मार सके मोला। अउ मनुष्य ल भुला गे जी, त मनुष्य ल भुलाइस ना, त भगवान ला देखा, भगवान मनुष्य के रूप म आ जाथे। तब फेर हनुमान जी महाराज कहाथे कि मैं ह तो जीव हरों, अउ जीव काय रथे गा, माया मोह म भुलाए रथे। हमू मन भुलाहन नहीं सब, ए मोर बेटा ए, ए दे मोर बेटी ए, ए हा मोर दाई ए, मोर ददा ए, मोर परिवार ए। त मरथे त संग में जाथे वो, जाथे वो दाई हो। एक झन मर जथे त ओकर संग में जाथे कोई हा? ओकर बाद धन दौलत सब कमाए रथो, ई मन सब माया मोह हे, अब्बड़ अकन खेत कमाहन दई, धर के लेगबो कहिके लेगथे का वो तुंहर गाँव के मन हा? नइ लेगे ना, लेगथे वो? जोर से बोलव ना, नइ लेगे ना? हमर डहर के मन लेगथे, ट्रक में भरवा के ऊपर डहर। लेगना हे का तहू मन ला बताओ। अउ सोना चांदी पहिने रथव तेला लेगथे वो? वो तो बेटी मन के बारे नइ बाँचे, रोवत रही अउ 2 मिनट बर चुप हो जाही। ओ दिया दाई के गहना निकाल लिया, ओ दे नहीं संग में चल दी, कहिके निकाल डारथे उत्ता दूर रह। नहीं, त सब भुला हमर रिश्ते नाते मोह माया में। तभी तो ओकर सेती हनुमान जी महाराज किहिस कि जीव जो हे, वो सब मोह में फंसे रहिथे प्रभु, और मैं तो मोह के वश हो गया था, लेकिन आप तो भगवान हैं, आपने मुझे कैसे भुला दिया। हनुमान जी महाराज देखो, अउ आँखी डहन ले आंसू हा निकलत हे, अउ का के आंसू हे दाई हो? त बोले, प्रेम के आंसू हे। कथे ना, प्रेम छिपाए ना छिपे, और जा घट परघट होय, और जो मुख से कछु ना कहे, तो फिर नयन देत है रोय। काबर हनुमान जी महाराज के आँखी डहन ले आंसू निकलत हे? काबर अपन भगवान ला पा डरिस तेकर सेती। भगवान जेकर प्रतीक्षा वो करत रहिस हनुमान जी महाराज ह वतका दिन ले, अउ भगवान आइस, अउ भगवान के मिलन होइस हनुमान जी तेकर सेती। अब जब हनुमान जी महाराज ये प्रश्न पूछत, काबर नइ पहचानेस प्रभु कहिके, तब भगवान कहिथे कि ते ह तो जी असली वेश म आतेस ना, त तोला तुरंत हृदय से लगा लेतेंव, लेकिन ते ह तो काकर वेश म आ हस? ब्राह्मण के वेश म आ हस, अउ छल कपट करेस मोर संग म, छल के रूप म आ रहे हस, अउ मैं तो छल ला अपनाओं नहीं। तेकर सेती मैं तोला वतका देर ले हृदय से नइ लगा हों, लेकिन जइसे हनुमान जी महाराज अपन असली वेश म आइस, हृदय से लगाइस। अउ हनुमान जी महाराज के बारे में तेकर सेती कोनो संत मन बड़ा अच्छा बात किहिस। का बात? कि राम से है नेह, स्वर्ण शैल के समान देह। अरे ज्ञानियों में अग्रगण्य गुण के निधान है, महाबलशाली है, अखंड ब्रह्मचारी अति, वायु के समान वेग शौर्य के महान है। राघव के दूत बन लंक में निशंक गए, सीता सुधि लाए कपि यूथ के प्रधान है। भक्त प्रतिपाल क्रूर दानवों के काल व्याल, अंजनी के लाल महावीर हनुमान है। तो ऐसे हनुमान जी महाराज, आइए आगे की चर्चा एक भजन के पश्चात करेंगे। बोलिए रामभद्र भगवान की जय। हेलो, आओ, मोर बेटी एक ठन गाना गात हे, सब ताली बजा के ओकर संग दो। हरि ओम। अब हनुमान जी महाराज ह कहिस कि प्रभु, मैं तो माया के वश में होके पूरा कोन ला भुला गे हों, तोला भुला गे हों। अउ वइसने बुता कोन करत हे? हमन करत हन। जीवन भर का करथन जी? हमर दाई ददा मन हमर मन बर कमा हे, हमन ह हमर लइका मन बर कमाथन, हमर लइका अपन लइका मन बर कमाही। अइसने करत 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 का हो जाथे, बुढ़ा जाथे आदमी ह। अउ बुढ़ा जाथे, तहन फेर सोचथे, अब थोड़ा बुढ़ाबे तहन शरीर कमजोर नहीं हो जाथे गा? तब फेर सोचथे कि घरे में रहिके भगवान के पूजा पाठ करो, त कहाँ कुहाँ पूजा पाठ करबे? वो तो नाती नतरा मन तीरथे, "चल ना दादा, खउआ ले बर जाबो, त चल ना दादी, खजानी ले बर जाबो।" अउ दादा अउ दादी मन पीछू पीछू भागत हे नाती नतनीन के, त ओमन ह का तुमन ला पूजा पाठ करन दिही कथा? नहीं देवय। अउ हमर तो छत्तीसगढ़ के सौभाग्य हरे जी कि गांव गांव म रामचरित मानस के कथा होथे। त अब परिवार बर तो सबो झन कमा लेथन, लेकिन अपन बर जब कमाना हे ना, त का करना हे? अइसने सत्संग जिहाँ जिहाँ होथे, उहाँ बिल्कुल जाके का करना चाहिए? क्षण दो क्षण सत्संग करना चाहिए। तभे ये जेन माया हे ना, जब तक माया नहीं छूटी, तब तक राम नहीं मिले। जिहाँ राम रथे, उहाँ माया नहीं रहय, अउ माया रथे, तिहाँ राम नहीं रहय कथे। एक चीज मिलथे कथे, है ना भाई? त हमन चाहथन सबो चीज मिले कहिके, त कहाँ मिलने वाला हे? जइसे मनु महाराज जी ह जीवन भर अपन राज्य पाठ करिस गा, अउ राज्य पाठ जब करिस, तहन फेर लास्ट आगे, अउ कहे कि जब बुढ़ापा आय ना, त बेटा मन ला अपन सब जिम्मेदारी ल दे दव। ए दे बेटा, अब हमन ले हमन कर डरेन जी, अब तोर बर ते कर कहिके। तब फेर मनु महाराज अपन बेटा मन ला बुलाइस, अउ बेटा मन ला बुला के कहिस, ए दे, तुंहर राज्य पाठ ला धरव, अउ मोला जावन देव। कहाँ? भगवान के का करे बर? तपस्या करे बर। अउ जबरदस्ती छोड़ के गिस, कहे गिस कि मोह माया अइसे नहीं छूटे, एला जबरदस्ती छोड़े लागथे कहिके। अउ जब जबरदस्ती छोड़िस ना, त मनु महाराज अउ शतरूपा कहाँ गिस? नैमिषारण्य में। अउ नैमिषारण्य में जब गिस, 88,000 ऋषि मन के जिहाँ तपस्थली जेन ला कहे जाथे नैमिषारण्य ला, उहाँ जब गिस, तब फेर भगवान के का करिस गा? ओम भगवते वासुदेवाय नमः मंत्र के जाप करिस। अउ जब मंत्र के जाप करिस, तब विही मनु महाराज ह का बने हे? महाराज दशरथ। अउ विही शतरूपा जी का बनिस? कौशल्या बनिस। देखो सौभाग्य ला, भगवान के घोर तपस्या करिस 10,000 वर्ष तक, तब कहीं जाके भगवान के ओला प्राप्ति होइस। अइसने नहीं मिले भगवान। तब विही माया म हनुमान जी महाराज कहिस कि महूँ ह जीव हरों। अउ हालांकि हनुमान जी महाराज कोई जीव नो हे भैया, वो तो शिव हरे। अउ शिव के हाथ म हमेशा का रहिथे? राम नाम के माला रहिथे। कथे ना, भगवान राम ला पाना हे त शिव के उपासना करना चाहिए, अउ भगवान शिव ला पाना हे त फेर राम के उपासना करो। त भगवान हनुमान जी किहिस कि प्रभु, महूँ माया म भुला गे रहेंव, तेकर सेती तोला भुला गे रहेंव। काबर माया म फंसे रहिबे ना, तब फेर राम के सुरता नइ आय, अउ माया ले जब निकलबे, त राम के सुरता आथे। तब फेर हनुमान जी महाराज ह अपन असली वेश म आइस, अउ ओकर बाद भगवान ला किहिस कि प्रभु, चलिए, कहाँ? ऋषिमुख पर्वत पे। हनुमान जी महाराज, देखो, अतक ओकर भुजा मन में बल हे, अब्बड़ ऊपर रहिस कथे भाई ऋषिमुख पर्वत ह। अब ऊपरे में रही नहीं का? वानर मन ह ऊपर में जाना ओकर लिए कौन से बड़े बात हे? ए छानी ल ओ छानी ल भसरंग भसरंग कूदत हे, ओ छत ले ओ पेड़ में, ओ पेड़ ले ओ छत ले, ओकर मन के मारे कहीं नहीं बाँचे। ते काला सुखो दे, छत म सुखो दे चना गहूं मन ला, पूरा हाथ ले दर दुरा डार रही। त अब सोचो, अब भगवान ला किहिस कि प्रभु, वहाँ कौन है? तो बोले, ऋषिमुख पर्वत पे सुग्रीव जी महाराज है, जो बाली जी के डर से छुपे हुए हैं। उन्होंने जब देखा आपको, देखिस प्रभु तोला दुरिहा ले, त विही मोला भेजिस हे कि जा पता लगा के आबे कहिके। तब मैं तो पता लगाए बर आए हूँ प्रभु, अइसे कहिके सब कथा ला बताथे। अउ ओकर बाद कथे कि चलो जाबो कहाँ? सुग्रीव जी महाराज करा। त सुग्रीव जी महाराज करा जाही त चाहतिस ते अंतर्यामी एके क्षण म चल सकत रहिस हे, एके क्षण म जा सकत रहिस हे, लेकिन अब मानव के रूप धरे हे वो, अउ मानव के रूप धरे हावे, तब फेर मानव लीला करना तो जरूरी हे। तब किहिस कि हे हनुमान, अब हमन जाबो कइसे गा, अइसे जाबो त बड़ देरी लागही। त हनुमान जी महाराज, कोनो कोनो संत मन किहिस कि अपन पीठ म बइठारथे कथे, अउ रामायण देखेव नहीं, रामायण म तो कंधा म बइठारथे, है नहीं भाई, दोनों खांध म। त दोनों झन ला बइठार के कोन ह, हनुमान जी महाराज ह कहाँ ले गिस गा? ऋषिमुख पर्वत पे। तो जीव अउ शिव के मिलन होइस, है ना भाई? अउ कथे ना, भगवान ला जब ज्यादा प्रेम करो, भगवान ला पाए के लालसा रथे, त भगवान करा जाए के जरूरत नहीं रहे। भगवान स्वयं आथे। जइसे माता सबरी के घर म आइस, केमट करा आइस, जतका ऋषि मुनि मन रहिस जंगल म, सब करा आइस भगवान ह। अउ राक्षस मन के सौभाग्य देखव, ऋषि मुनि मन तो अब्बड़ अब्बड़ दिन ले तपस्या करथे भगवान ला पाए बर, लेकिन राक्षस मन ला वतक अकन कष्ट करे के जरूरत नहीं रहिस। भगवान से विरोध करिस अउ भगवान के हाथ, भगवान ह ओमन ला मारिस अउ ओकर माध्यम से ओला का होइस? मोक्ष के प्राप्ति होइस। तो ये भगवान ला पाना हे त केवल प्रेम चाहिए। अउ भगवान अइसे बहरी डाहर के आँखी ल नहीं दिखे, अंदर के आँखी ल दिखथे। कथे त कइसन आँखी? त बोले ज्ञान विराग नयन उरगारी। भगवान ला देखना हे त अंदर के आँखी चाहिए, है ना भाई? तो आओ, होगे का भैया? कतक दूर हे अउ? वाह, फोन करो ना गा, हमन कतक देर ले बइठे रहबो इहाँ। हमर मंच बांचे हे, अउ काली रात भर 4 बजे आहन। मंडली वाले मन ला बलान बाबा। वाह। ते के घंटा ल बइठारबे मोला गा। कहा? त आरती वारती करा न लेन, भजन गा देथन। आरती वारती होवत ले आ जाही। आरती करहू का? ले न, पीला बत्ती जलवा न, भजन गा दे। अइसने तइसने नहीं। नहीं, नहीं, मैं समझत हों ना। काली पूरा वो पहा के 5 के बजत ले आरामे करे ल नहीं मिले हे। आजो पहाही तइसे लागत हे। का करबे? चलो। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, अब हनुमान जी महाराज भगवान राम अउ लखन लाल जी महाराज ला कहाँ उठा के ले गिस? त बोले सुग्रीव जी महाराज करा। देखो, भगवान राम कहे जाए धरती मा एक साधारण मनुष्य के रूप मा जन्म धरे हे, अउ राजा के घर मा जन्म धरे हे, अउ राजा के घर मा जन्म धरे हे, त भगवान ह अपन जहुरिया कथे नहीं, अपन स्टेटस के हिसाब से मित्र करतिस गा, मित्रता रखतिस। लेकिन भगवान के मित्र कोन कोन? त देखो, सबसे पहली सुग्रीव जी महाराज। सुग्रीव कोन हे गा? त वानर। एको दिन बेंदरा मन सन गोठिया के देखहू त तुंहर बात ला समझथे नहीं। वो तो बेंदरा मन करा जाए बर डरहू, काबर नहीं, बड़ा शैतान रथे आजकल के बेंदरा मन ह। अच्छा, बेंदरा मन के तको क्वालिटी हे गा अलग-अलग। हमर डहन के बेंदरा मन अलग दिखथे, अउ वतना ज्यादा उत्पाती नहीं हे, मतलब, अउ दूसरा डहन के बेंदरा मन जाबे नहीं, जैसे वृंदावन जाबे, मथुरा जाबे, त ते पर्स ल धरे रबे, पर्स ल नंगाथे आके, चश्मा पहिने रबे नहीं, त यहाँ मुड़ी म बइठ जाही, त वो चश्मा, मैं आगूच म देखत रहा, वो बेचारी सियान असन रहे, ओकर चश्मा ल हपाट के लेके धर के, अब वो चश्मा ला सोचा, ऊपर ले फटकही त वो गिरही त बाँचही, ओके? अउ पावर वाले रिहिस होही, सियान रिहिस बिचारी ह। अच्छा, अब ते कहीं खवाबे ना, त खात भर ले बने कही, अउ खा डरिस ना, तहन अतक ओमन चालू रथे, खिसोड़थे दांत ल। त हमर डहन के बेंदरा मन कम से कम एक आध कन पढ़े लिखे हे, वो अतका उत्पात नहीं मचाए, है नहीं भाई? लेकिन छानी मन के बड़ा धुर्रा बिगाड़थे गाँव मन ह। त अब देखो, हनुमान जी महाराज ह वानर के स्वरूप हे, अउ ओकर बाद भगवान के मित्र कहत रहे हो, मित्र कइसे? तब सुग्रीव जी महाराज। अब सुग्रीव भी का हे? वहू ह दुखी हे। कइसन के दुखी हे? जइसन दुख भगवान करा हे, है ना भाई? भगवान करा का दुख हे? 14 बरस के वनवास मिले हे ओला, अउ ओकर पत्नी के हरण हो गे हे। तइसने ढंग के सुग्रीव जी महाराज के पत्नी के भी हरण हो गे हे। कोन करे हे हरण ला? त ओकर बड़े भाई बाली ह। सोचो, ये शोभा देथे का? छोटे भाई के पत्नी ला बड़े भाई ह रखथे, ये शोभा बिल्कुल नहीं दे, नहीं होना चाहिए इसे। तेकर सेती भगवान ओला मारिस बाली जी महाराज ला। नहीं त बाली अउ भगवान के का दुश्मनी रिहिस हे? कोई दुश्मनी नहीं, लेकिन अधर्म के कार्य करिस बाली जी ह। त फेर ओकर मित्र कोन? त सुग्रीव जी महाराज। अउ दूसरा मित्र कोन? त लंकेश्वर। कोन लंकेश्वर का? रावण के छोटे भाई विभीषण, है ना भाई? अउ मित्र बनाइस त निषाद राज ला बनाइस। निषाद राज जेन हा का केवट के समाज के, वो निषाद राज ला। सोचो, भगवान ला तेकर सेती समदर्शी कहे गिस। त अब सुग्रीव जी महाराज के जेन जीवन हे, जइसने भगवान कष्ट पात हे ना, वइसने ढंग के सुग्रीव जी महाराज तको कष्ट पावत हे, है ना भाई? ओकरो पत्नी ला ओकर बड़े भाई रख ले हे, अउ राज्य पाट ला सुग्रीव जी महाराज के ओकर भाई रख ले हे। त भगवान से जब मित्रता होइस सुग्रीव जी महाराज के, ले गिस अउ बताइस कि ये मन तो कोन हरे, त कौशलपति राजा महाराज दशरथ जी के बेटा हरे, अउ जेन हा मनुष्य के रूप म कहाँ आहे, धरती म अवतरित होके जेन हा आहे कथे। तब फेर बताइस अपन सारी परिस्थिति ला भगवान के समक्ष। त भगवान के नियम ला देखो, भगवान के जेन मर्यादा, भगवान के जेन रिश्ता निभाए के खूबी, हर रिश्ता ला बड़ा अच्छा ढंग से निभाइस ओहा, चाहे मित्रता के रिश्ता ला निभाइस हो, चाहे एक बेटा के रूप मा हो, चाहे एक पति के रूप मा हो, अउ चाहे एक भाई के रूप मा हो, अउ चाहे भगवान के रूप मा, तो अलौकिक भगवान राम के जेन गाथा हे तेन ह। तब फेर किहिस कि हे सुग्रीव, देखो, मोर अउ तोर परेशानी एके हे। एके हे नहीं दाई हो, अब कंझट लागत हे, महूं समझत हों, लेकिन का करों, मैं उठ के चल देंव का? तुमन आवो, त मोर डहर ला सुनो, नहीं त मैं बंद कर दूं, जाओ। अब सोचो, दोनों झन के परिस्थिति एके हे। जैसे दू झन महिला मन बैठथे, मान लो सास सास बइठे नहीं हे, तहन बहू मन के चाली चालू हो जाथे, होथे नहीं? देख, अगल बगल म देख के गोठियाहू फेर। जब बहू बहू बइठथे ना, त सास के चारी होथे, हैं? अउ सास सास बइठथे नहीं, तहन बहू के चारी होथे। अउ तहन फेर देरानी अलग जगह बइठत, जेठानी अलग जगह बइठत, तहन अलग अलग चारी चलथे सबके, चलथे नहीं? त जइसन जइसन बइठबे नहीं, तइसन तइसन। अच्छा, सियान मन, डोकरा बबा मन एती बइठे नहीं, त ओ मन ह नहीं जानो का गोठियाथे ते। का गोठियात होही, तुही मन जान सकथे। हमर मन के बात करत हों मैं। पान ठेला म बइठथे मन ह, अब पान ठेला म बइठथे त पान ठेला के गोठ गोठियात होही। अच्छा, आजकल के विडंबना देखो, नान नान लइका मन सब नशा युक्त हो गे, नान नान लइका मन ह। अउ पता नहीं अउ आगे आही का ह, हमर मन के लइका बाढ़ही, ओकर मन के लइका बाढ़ही, त सोचो कइसे रही परिस्थिति तेला। अतक नान नान लइका मन ला देखबे, पान ठेला म बइठ के कचर कचर खात रही, हैं? अउ नान नान जेला नहीं सोचे, जेला नहीं खाए कबे ते खाथे, जेला नहीं पिए ल कबे ते पियथे, ओमन अइसन लइका हो गे आजकल, है नहीं भाई? त देखो, सुग्रीव जी महाराज अउ भगवान राम के मित्रता, दोनों के जेन परिस्थिति हे वो सेम हे। त भगवान राम किहिस कि पहिली मैं तोर दुख ल टालहूं, काबर मित्र हरे ओहा, मित्रता करे हों, मतलब पहिली तोर दुख के निवारण होही, सुग्रीव जी महाराज कथे। तब भगवान, अब ओकर बाद चाहतिस भगवान ह, त अपन समस्या के समाधान पहिली करातिस, करातिस नहीं दाई हो? भाई, माता जानकी जी के भी हरण हो गे हे, ओला खोजवातिस गा पहिली, लेकिन ओइसन नहीं। भगवान किहिस कि नहीं, नहीं, हमर सामने मित्र के समस्या जेन हे, वो पहाड़ असन हे, तेकर सेती हम ह का करबो, पहिली तोर समस्या ला दूर करबो। मित्र अइसे होना चाहिए। कइसे होना चाहिए कि तोर दुख म काम आए, तोर दुख म पहिली काम आए, वो मित्र होना चाहिए। अइसे मित्र नहीं हे कि सुखी सुखी एक बेर आवत हे। अब आजकल के मित्रता वइसने हरे, हरे नहीं गा? वइसने मित्रता हरे आजकल के कि हाँ, कहीं होइस तहन नहीं, छट्ठी होत हे तहन शाम कन आत हे, चलो जी अब पार्टी मनाना हे कहिके, ये मित्रता होथे। अउ कहीं ते आजकल के मित्र मन ला कहिबे त सीधा रास्ता देखइया तको बहुत कम मिलथे भइया। अपन ह बइठत ते बइठत पार्टी मिजाज म अपन अउ जेन ह नहीं गलत काम करे वहू ल करवात हे। अइसन तो मित्रता हो गे आजकल। लेकिन भगवान जेन हे अपन मित्रता ला पूर्ण तरह से निभाइस अउ किहिस कि पहिली तोर दुख के निवारण होही गा, ओकर बाद फेर हमर दुख आ जाही गा। तो ये एक मित्र के होथे कर्तव्य। तेकर सेती किहिस ना, रामचरित मानस ला खोल के देखव, जीवन की हर समस्या के समाधान मिलथे उहाँ। तो आओ, अब पीला बत्ती ल जला भइया, अउ भजन गाबो, अउ ओकर बाद फिर आरती, अउ फिर आ जाही टोली ह, है नहीं भाई? ज्यादा बेर में महूं ल कंझट लागथे, अउ वहू मन कंझट आ जाही। ले न बाबा, भजन गा। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। हाव, हाव, ले ना आते। बिलत गात हों गा। मानस मंच आ रही है, मानस मंच पहुंच रही है यहाँ पर। तो अउ का करत? एक सत्संग के बाद ना आपसे आरती के लिए अनुग्रह करेंगे। आ, ले ना, भजन गात ओकर बाद आरती आ गे का? नहीं, आए नहीं है, पहुंच रहे हैं। हाँ, ले ना तब भाई, बतक दे ले आ जाइए तब। उनके आने तक प्लीज थोड़ा से। हाव, हाव। बइठे हो, बइठे हो, नहीं। एक बार जोरदार जयकारा बुला तो। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की। हमर गांव में यज्ञ होथे त एक बार अउ, एक बार जोरदार जयकारा के साथ दीदी मन ला उत्साहित लगना चाहिए, है नहीं? तो एक बार और जयकारा बुला। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की। ये दे, उत्साहित है दीदियों। चलो, सब झन ताली बजा के गाओ। अउ एक भजन के बाद फिर आरती वारती होवत ले आ जाही, है ना? ला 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 ला। दिखा। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। जैसा कि आप सभी जानते हैं,